घबराना, ढोलक मुखिया मत घबराना, मुखिया मत घबराना, ढोलक मुखिया मत घबराना। हाँ तो नलिया में पानी बहत तो सब कैसे सब होई? बन जाई, जीतला के बाद सब बन जाई। ठीक बा, लो लो ढोलक मुखिया मत घबराना, ढोलक मुखिया मत घबराना, मुखिया मत घबराना, ढोलक मुखिया मत घबराना। मुके जिले के आए चुनाव में हाथ बटाए हैं, मुखिया मत घबराना। मुखिया कैसा हो, हमारा मुखिया कैसा हो, गली गली में शोर है। ढोलक मुखिया मत घबराना, ढोलक मुखिया मत घबराना। हमारा मुखिया मत घबराना, ढोलक मुखिया मत घबराना। मुखिया कैसा हो, हमारा मुखिया कैसा हो, ढोलक मुखिया मत घबराना, ढोलक मुखिया मत घबराना। अभी पारी के तनी ध्यान वान देवे के बा। ठीक बा, हमरा के अभी पारी हमरे जितावे के बा। हम गली वाली नली वाली मैं बनवा दे। ठीक बा, ढोलक मुखिया मत घबराना, हमारा मुखिया कैसा हो, ढोलक मुखिया जैसा हो, ढोलक मुखिया मत घबराना। अरे ढोलक अभी पारी का हमरे के जितावे के बा। ठीक बा, मैं गली वाली नली वाली मैं बनी। मुखिया मत घबराना, ढोलक मुखिया कैसा होना चाहिए। अरे चोर कहतर से का रे? ढोलक मुखिया मत घबराना, ढोलक मुखिया मत घबराना। गली गली में शोर है, ढोलक मुखिया चोर है, गली में शोर है। हमारा मुखिया मत घबराना, हमारा मुखिया कैसा हो, ढोलक मुखिया मत घबराना। गली गली में अभी पारी का हमरे के जितावे के बा। हम गली सली सब देख ले। ठीक बा, गली गली में शोर है, मुखिया मत घबराना। हमरे के जितावे के बा। ठीक बा, हाँ हाँ, ढोलक मुखिया जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। ढोलक मुखिया जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, जिंदाबाद। हमारा मुखिया कैसा हो, हमारा मुखिया कैसा हो, गली गली में शोर है। अरे देखी सब हमारे ककी पर के जितावे के बा। ठीक बा, सब जितना नली वाली गली सब जितना बा उतना बा। ठीक बा, हमारा मुखिया कैसा हो, ढोलक मुखिया जैसा हो, हमारा मुखिया कैसा हो, ढोलक मुखिया जैसा हो। देखी सबे हमारे का वोट देवे के बा, जितावे के बा। ठीक बा, हम ना दे, हम ना ना देखी ऐसे नहीं के करे। ना ठीक ना, बा, हम वोट ना दे, सुनी पहले हम ना दे, हम प्यार सुनी बात कर सुनी। हमारे के जितावे के बा। ठीक बा, हम सब नली गली जान सब हम तक देखत क्या नहीं कइले बानी। बनी यही। हम अरे अब हम करब समझ गेल बानी कि कुछ जाने नहीं के अरे बोलना। एक बार गलती ना होला ना, सुनी सब। अरे होई सब होई, अब ना भइल तो भाई भइल, अब भइल। ठीक बा, ना दे, हम वोट अरे प्यार से बात करे के बा, प्यार मुखिया जी
रउआ के लागता कि जनता लोग रउआ के वोट दिहन जीत जाई। हमारा तो लागत है कि जीत जाई, काहे से कि हम जहाँ तक उम्मीद बा कि हम रैली में देखबे कनिया रब तो सब गोड़ हाथ गिर के पनिया, तो अब सपोर्ट आदमी के जाता ना मिल सकेला उतना हम जीत सकी ना। सपोर्ट के ऊपर आदमी बादी हम तो 3 लाख रुपया खर्चा कर दिहनी मुखिया में। अगर हम ई चुनाव ना जीतब तब तो हम का होई। तो मुखिया जी 3 लाख रुपया तो रउआ खर्चा कर दिहनी, 3 लाख रुपया कहाँ से लेनी आप? अरे देखो 2 काठा पहले बेचनी है तो 2 लाख मिलल है, आ गिरवी रखल बने उ रमुआ के 80,000 में। तो उ तो मान ला कागज तो भी घरे बावे, लेकिन अगर हार जाई तो आखिर कागज ओकरा देवे के पड़ी कैसे हो, तब तो हमारे रोडे पावे के पड़ी। आ 20,000 खातिर अब ओकरा के हम बता नहीं सकत, लेकिन जनता के बात नहीं छोड़ी सब। मुखिया जी इतना रुपया खर्चा कर दिले बनी, लागता कि जनता रउआ के वोट अरे दिहन सर सन। ई सब मत बोलते, हमारा कन्फर्म बा कि हम जीतब, ठीक बा। काहे कि हम जनता के बहुत गोड़ हाथ पे गिरल बनी, सब हम बतैले बनी कि हमार जीते के बावे भइला हई त सारा पहले ही गलती कर दियो, ठीक बा ठीक बा कि झगड़ा कर दिए ओकरा संग झगड़ा ना कोई जातला ना ई सब बहुत आंटी करता। हां देख सुन ओकरा ते ही जो ते ओकरा से माफी मांग आ घरे बुलाओ, बातचीत हम करब, ठीक बा। ना तू कुछ बताओ ता दिमाग ना जनता के, जनता हमनी खिलाफ हो जाई, उनके ठीक बा हार जाएंगे भइल। ठीक बा ठीक तो बा। ओकरा के का हां काले जाके ओकरा के बुलाई माफी की जमानत पार्टी उठी दिहल जाओ, ठीक बा। ओकरा तन कुछ लालिश दिहल तनी जाओ, हो दियारा भाई हां सब उलिया के ओकरा के सिया के खर्चा कर जाओ, तन जा तन बोला के लिया त जा मानिए जाई पता बा ना त जा हमरा कहे मुखिया तरफ बोलैलो हन, ठीक बा ठीक बा। तनी बता दियो उ सब बारे में, ठीक बा के बोला के लिया तो चला ता के मुखिया जी को ले लन। चला काम बाटे एगो। आई बैठा बैठा डमरू बैठा तनी बोली जान तर जौन गलती भई तन भई, अब ओकरा के छोड़ा, ठीक बा। तनी समझा दिए सही अरे पड़ेगा छोड़ी उ सब चमचम के उ कनी के ना लेबे के चाहिए, दिल पे बात ना लेबे के, ठीक बा। ना तो मान तनी अब उतना धमकावत तड़े बलकावत तड़े तो उसे वोट अरे दिए। अरे हम छोड़ी वहां के बात के छोड़ी कोनो वैल्यू नहीं के, ठीक बा। हमारा बेटी जो दी पागल हो गई, पागल हो गई भाई, ठीक बा। एकरा के ई छोड़ी एकरा के एथु मत रखो, ठीक बा। ठीक बा तो ठीक बा। तनी लियाओ तो भाई तन लियाओ कुछ लियाओ तब टेबल लियाओ टेबल ले झगड़ू टेबल धर तो लो तब कुछ पानी उनी कर, ठीक बा। पानी दे तनी की शराब दे तनी। अरे समझता तू ना समझबो तब के समझी, ठीक बा। ना ना ठीक ना बा ये तो- तो चाहिए हां तो का कहता तो वोट दिए नु एकदम दिया ही हाँ, तो साथे तनी- पानी। ठीक बा तब जानता हूं तक ठीक बा नु। ठीक बा कोनो बात नहीं, ठीक बा। हमनी के एकदम टाइट बनी जा, हां सब टाइटे रहेगा बा। टाइटे रह जा। ये मुखिया जी के जितावे के बा। अरे ते तो बोलते मत बोल मत, ठीक बा। तेरे तोरे करनी से जे हारे वाला रहनी हम दम ए जे झगड़ू डमरू कैसे कैसे ये तू कहनी हम देखल बोला के, ठीक बा। तोरा बुझाते नहीं थे जहां मन तहां झगड़ा करे लागत। हां तू झगड़ा पर कम ध्यान दे, ठीक बा। जितला के बाद जसन मसन होई की हां एकदम हाँ, होता एकदम हम बोलावे वाला बानी। तब जा रे डमरू गलती भइल माफ करो, उ कुल होत रहेला थोड़ा चलो जा तो ठीक बा कोनो बात नहीं के। तब जास में होई, ठीक बा। ठीक बा। धर धर लो। चले अरे हम तो कम थनी पिएंगे, ठीक बा। हम उतना ना पिए के लालची पे ना रही ला तू ले ला चल ए खिंचाए वाला बात ना हो, ठीक बा। मार ला कोनो बात ना द तब यही बात पे मार ली बाणे तो डमरू के साथ बाणे तो हम ले लिए तो दिन कर दिल के लागी, ठीक बा। मुखिया जी चिंता मत करो, अब रौरे के वोट दे अब चिंता मत बैठा करो। अब तो हमें लोग तो सही लोग बा। और ठीक बा कल ठीक बा। अब चिंता नहीं करे के। हां डमरू के घर त नहीं है तू चौपाई हो त जा झगड़ चौपाई हो चल जा तू चला ठीक बा ना ठीक बा गिरम ना हम चल जा। डमरू के ख्याल रखियो, ठीक चल बा। जा अरे छोड़ल गिरम ना हम गिरम ना हम। अरे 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 झगड़ू डमरू के धर सब हम के डमरू पास बा, ठीक बा। डमरू तनी घर पड़े चौपाई हो, ठीक बा।